پاڪستان زنداباد، پاڪ آرمي زنداباد، پاڪ فوج زنداباد، پاڪستان زنداباد. پاڪ فوج سان اظهار يڪجهتي لاء ڏهرڪي ۾ اسسٽنٽ ڪمشنر عابد قمر شيخ ۽ مختيارڪار اشرف پتافي جي اڳواڻي ۾ ريلي ڪڍي وئي. ريلي ۾ سياسي، سماجي تنظيمن جي اڳواڻن، هندو برادري، سک برادري سميت شهرين وڏي انگ ۾ شرڪت ڪئي. ريلي مختيارڪار آفيس کان ڪڍي وئي جيڪا مختلف رستن کان ٿيندي پريس ڪلب پهتي جتي اڳواڻن خطاب ڪيو. ريلي جي موقعي تي پاڪستان زنده آباد جا نعرا ۽ مودي کي لعنتن سان نوازيو ويو. اڳواڻن خطاب ڪندي چيو ته ڀارت بزدلي جو مظاهرو ڪندي پاڪستان مٿان حملو ڪيو پر پاڪستان منهن ٽوڙ جواب ڏنو. اي سي ڏهرڪي ان موقعي تي خطاب ڪندي چيو ته پاڪستاني قوم پاڪ فوج سان گڏ آهي، اسان کي پنهنجي فوج تي فخر آهي. اڳواڻن وڌيڪ چيو ته پاڪ فوج جي بهادري ۽ همت کي سلام پيش ڪجي ٿو. ريلي ۾ مکي راج ڪمار، خليل سومرو، چوڌري عبدالرزاق آرائين، لطف الله ڀٽو ۽ ٻين پڻ خطاب ڪيو. اسان هڪ ڀيرو ٻيهر ٻڌائيندا هلون ته ڏهرڪي ۾ پاڪ فوج سان ايڪتا جي اظهار لاء اسسٽنٽ ڪمشنر ۽ مختيار ڪار جي اڳواڻي ۾ ريلي ڪڍي وئي آهي جنهن ۾ پاڪستاني فوج کي زبردست ڀيٽا پيش ڪئي وئي آهي. پاڪستان زنداباد، پاڪ آرمي زنداباد، پاڪ فوج زنداباد، پاڪستان زنداباد. ने मुंह तोड़ जवाब दिया और दुश्मन को पीछे हटने पे मजबूर किया और मैं पाक फौज को, जनरल आसिम मुनीर को, पूरी कौम को खिराज तहसीन पेश करता हूँ कि उन्होंने एक शीशामयी दीवार के तरह खड़े होके मुकाबला किया और नेतन्याहू की औलाद मोदी को शिकस्त नसीब हुई और जो हमारे बच्चे शहीद हुए उनकी वालदाओं के नाम पे आज हम डहरकी वासी उनके नाम करते हैं। ठंडे हो गए हैं, हमारे दिल ठंडे हो गए हैं, हमारे दिमाग ठंडे हो गए हैं, हमारे जहनों के इज़तराब थे। कभी फ़लस्तीन पर गोलाबारी हो रही है, कभी गजा की माएँ, बच्चे, बहनें, बूढ़े मारे जा रहे हैं और पूरा गजा की पट्टी खून में लथपथ देखी हमने। कभी ईरान पर हमले हो रहे हैं, कभी इराक पर हमले हो रहे हैं, कभी आज जो हम यहाँ इकट्ठे हुए हैं ये हम साबित करते हैं कि पाकिस्तान और पाकिस्तान की आवाम और पाकिस्तान के बसने वाले, हर मकतबा फिक्र से ताल्लुक़ रखने वाले सब पाकिस्तानी हम एक हैं। हम जिम्मेवार कौम है, हमारा मुल्क जिम्मेवार है और हमारा मुल्क जारियत की शुरुआत नहीं करता। अगर कोई हमारी तरफ मैली आंख देखता है तो उसको कल की तरह पाक आर्मी। जैसे कि जी आपने देखा, पिछले कुछ दिनों से हमारी भारत सरकार ने पहले तो जो पहलगाम वाला जो झूठा प्रोपोगंडा बनाया हुआ था, उसके बाद जो पाकिस्तान के ऊपर मुसलसल जारियत की, मैं सलाम पेश करता हूँ अपनी पाकिस्तान अफवाज को, अपने सिपह सलार जनरल आसिम मुनीर साहब को, डीजी आईएसपीआर को और अपने पाकिस्तान अफवाज के नौजवानों को, जिन्होंने मोदी की जारियत मोदी को ये नहीं पता कि जब इन्होंने वाघा बॉर्डर पर दहशतगर्दी की, वाघा बॉर्डर पर लोगों का खून जो है वो बिखरा पड़ा था और पाकिस्तान गवर्नमेंट ने ऐलान किया था, कल को वाघा बॉर्डर रहेगा, वहां पर परचम की तकरीब नहीं होगी। लाहौर के लोग, पाकिस्तान के लोग अपनों के खून के ऊपर खड़े होके वहां पे परचम की तकरीब की। हम तो पाकिस्तानी ऐसे हैं कि जब कैप्टन आजम आजम शहीद होता है तो उसकी वालदा कहती है कि मुझे एक बात का दुख जरूर है कि मेरे पास एक बेटा था, अल्लाह ने मुझे और बेटे दिए होते तो वो भी इस मुल्क पर मैं कुर्बान कर देती। हमारी तीर न घुसे तन जो। साईं मुंहिंजा, असांजी अफ़वाज इहो साबित करे छॾियो त असां वटि केतिरी ताक़त आहे। तव्हां ॾिसो, जेको इंडिया असां ते इल्ज़ाम पियो मणे, रात जे अंधेरे में हुन असां ते अटैक कयो, असां पोइ बि सबुरु कयोसीं। वरी बि असां हुननि खे चयोसीं, बाबा भई, असां सां टेबल टाक कयो, पर हुननि खे ख़ुदा दिमाग़ ॾिनो कोन हुयो, मोदी खे जनून हुयो, जो हुननि खे पंहिंजी औकात जी ख़बर पइजी वई। असांजी पाक फ़ौज, असांजी अवाम, भले असां वटि 22 करोड़, 24 करोड़ अवाम आहे, उन वटि अरब आहे, उनखां पोइ बि असां 22 करोड़ उन्हनि खां ज़ोर। सॼी फ़ौज, सॼी असांजी पाक बहरिया, नेवी, आर्मी, असांजी सिर तोड़ जवाबु ॾिनो हिंदुस्तान जी हुकूमत खे ऐं घुटना टेकण ते मजबूर कयो। जेके पहलगाम जो उन्हनि ड्रामो रचायो हुयो, उहो बेनकाब करण लाइ असां उनखे पहल। ڏني. سبق भी देना हमें आता है। हम अफवाज पाकिस्तान को सलाम पेश करते हैं, तमाम अफवाज पाकिस्तान को सलाम पेश करते हैं, उनकी हिकमत को सलाम पेश करते हैं और उनकी जुर्रत और बहादुरी को सलाम पेश करते हैं। अस्सलाम नमस्ते साईं, असां जेके अॼु हिते गॾु थिया आहियूं, पंहिंजी फ़ौज जी हिमत अफ़ज़ाई ऐं उन्हनि जे हौसले खे सलाम ॾियण लाइ, जंहिं जेको आहे अहिड़ी उन्हनि खे शिकस्त ॾिनी जो उन्हनि खे पंहिंजा घुटणा टेकणा पिया ऐं असां पंहिंजी जेको आहे कामयाब वियासीं। मां मोदी जी जारियत खे सख़्तु लफ़्ज़नि में मज़बूत कयां थो।